और ले तेरी बड्डी बात कर दूंगा मैं भाई, 2 साल डटां आगले तो यो रिश्ता ले लूंगा भाई, नहीं तो तू चाहे कित्ते करवा। तेरी माँ नै नाराज ना करै, के बेरा तड़के मर ज्या, अपणा ब्याह ब्यू दे, ज्यूकर या कहवै न्यू कर ले, देख ले रिश्ते नै। मैं भी देख ल्यूंगी पोते का ब्याह, तीळ पहर ल्यूंगी बहू की। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। तन्नै देखे तो यो कुड़ता खा गया के? कुड़ता के खावै था? उषा नै धोया होगा, काढ के धर दिए होंगे। बहू में यो ऐब कोनी। फिर मैं क्या बताऊं स्याणा? अक लको ले, काढ ले। चुप हो जाएगा? जिसा तेरा दर्द। चुप हो जाएगा? कोन्या चुप होवै, बीच में बोलेगा। हाय छोरे नै ब्याह दे, हाय छोरे नै। मन्नै कही, मखा माँ, पढ़ लेण दे छोरे नै। न्यू कह्या करै, ब्याह पाछै बाळक का थोड़ा दिमाग में फर्क आवै है। अरे, दारू पी खड़ मंदिर में के करै तू? मंदिर में तै भीतर कड़ गया सूं, बाहर नै खड़्या सूं। हाँ, तो फेर घरां चला जाता, इसतै बढ़िया था। बाहर नै खड़्या सूं, हांडे जा लग लखांता। अरे तो मंदिर में तो कोई भी आ सकै सै। ब्याह में थोड़ा छिड़दमता रह्या के तन्नै पीण का? हाँ, के कसर रह रही थी, वा मेटण आ रह्या तू। ब्याह में कड़ै एक दो बोतलड़ी पी थी। अरे तीरथां पै टाळ कर दे, बेशरम है, हैं? ये मेरी तरफ तै मेरी बेटी की सोने की गुट्ठी बणा दी, मुंह दिखाई का ना की। फेर या दो बात क्या थी फेर माँ, या के बहू कोन्या, हैं? इसकी बरियां तो तन्नै 500 रुपये घाल दिए, अर इब तन्नै सोने की इसी मोटी या गुट्ठी घाल दी। ओहो माँ, फिर के बात होगी? बात क्यों ना होगी, बात तो सही है। के कहूँ इनके घर आळ्यां नै, अर के खोट सै उनका? तेरै गाड दी, दे दी, यो खोट सै उनका, है ना? तू जाण दे, जाण दे माँ, या जाके जदे और आवैगी, अर काल देख सोनू नै ब्याह के ल्याया सै, ढूंढ भर दिया। माँ, ले। वे लेवल के मिर्च मसाले ना तेरी ए बीरबानी नै गेर राखे थे, मेरे हाथां तै पड़ रहे थे वे। ठीक सै। तो फिर न्यू कह था, नई बहू की पहली रसोई है। हाँ, तो फिर बैठाई गैस के धोरै, बैठते ही साथ में बोली, "दीदी, मुझे तो हलवा बनाना भी नहीं आता, मुझे तो खीर बनानी भी नहीं आती।" बोल, बोल, या ना बोलै, आज मैं बोलूंगा। देवर जी। शर्म आवै है, शर्म आवै है। खड़ा, खड़ा, खड़ा। हैं? आए मिक्सी ए तो है बरणे, तेरी जान ना मांगी, हैं? अर यो बीमार हो रह्या है, तो कह दी मन्नै कढ़वाण की, ना तो इब ताईं कही थी, कोई सामान काढ दे, अक ना काढ दे। कहवै तो जब की ना, जब मैं काढूंगी, मैं अपणा सामान ना बरतण दूं। ले, स्याणी, मैं वो फार्म भर के ना आऊँ। ये चाबी जित तै ठाई, उल्टी धर दे उड़ै। चाबी? हाँ। तो मोटरसाइकिल लेके जाऊंगा। क्यां तै? मेरे बाप नै दे रखी है मोटरसाइकिल, तेरे रुपये ना लाग रे, अक तेरी कमाई की आ रही है, धर दे उड़ै, कोई जरूरत कोनी हाथ लाण की। हाय माँ। अबे, वो सोनू बस में गया, उसका इंटरव्यू था आज। मोटरसाइकिल की चाबी वा देण तै नाटगी थी, तो तू तो समझा सकै थी कम तै कम। नाट गया? हाँ मंजू नाट गया, हाथ में तै खोस ली ना चाबी। क्यों? यो गलत काम सै तेरा। इसतै समझाणा और ऊंट ट्रेन में चढ़ाणा बराबर बात सै। इसकै पल्लै कोनी पड़ै। चलो ठीक सै, हाथ जोड़ा साम तो। लिस्ट बनवा के नै मैं ले आऊंगा। हाँ, हाँ, तो फिर चली जाऊंगी। कौन रहेगा थारा भूखे नंगे? तू लेके ना अड़ंगा। आजा। बता, इस ढाळ की बसेंगी के? इब न्यू बता द्यो मन्नै, अक करणा के है आगे? समझ में नहीं आंदा आजकल आळियां का, टींगरियां का, के हो रह्या सै अर के नहीं। दादी, फिर आपां नै थोड़ी करणा है, अर माँ, वा गई है करण आळी तो करेगी के? पाछली पछाड़ी वो तलाक के कागज भेज सकै है वा। बस रांड ये करवाइए, तलाक करवा, किसा बसण ना दिए नै। अरे न्यू सोचै ना किसा घर बस जा। ले बता, मेरे करवाण तै के हो है? हैं? मैं तो अगली की विचारधारा बताऊं तन्नै। तलाक तलाक में कोनी सद्दा है, बिस्तर गोल करेगी म्हारे, रिपोर्ट देगी, सारे तैयार हो लियो अपणे लत्ते बदल बदल के। बस। और के बकूं, सही बकूं। लत्ते बदलना जरूरी है, हम चाल पड़ांगे। ना, इनमें तो बड़न कोन देना उड़ै। क्यों नहीं हो रही सै? आजकल तो या हवा चाल गई है, बोला जनवरी में ब्याह, मार्च में तलाक। ये शर्म लिहाज दुनिया का कोन रही, जमाना कति खराब हो लिया। एक बार भी बंदी नै न्यू नहीं, अक ले झुक के बात कर ल्यूं, तेरी गलती है, तेरी गलती संदका संदकी दिखण लाग रही है ना। हमने कड़ै कमी छोड़ी। एक बात बताऊं, गलती अपणे पे भी हो रही है। बिचौलिया बुला लिया अड़ै, आ जा, ले जा इसनै। उसकी माँ क्यों ना बुलाई, उसका भाई क्यों ना बुलाया? खप्पर भरणी है, देसां रोशन है। ठीक है, के बुलाओगी तू माँ नै? और कर्मां में लिखा है, कर्मां। माड़ा जा ना तो जुलूस लिकड़ै है एक बिलात का। ये मेरा बात थोड़ा माथा करके ना सरे भी घल जा रे। ए बेटी, घाल देगी। असली खानदान की बेटी सै ना, बोले ना करे। लट्ठां तले पिटी जाएगी, तो भी घर नहीं छोड़ेगी सासरा आला अपना। आगी समझ में? अर जिसने ना बसणा सै ना, वो बसे कोन्या। आए माँ, ये तो आ गई ना, आराम तै भी कर सको ये बात। बिचौलिए गेल्या टक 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 करती होली, उन्हें एक बार भी न्यू शर्म ना आई, तू जा किसकी गेल्या। मैं तो गलती उस बिचौलिए की भी समझूं सूं, हैं? उसकी क्या गलती दादी? उसकी सारी ये गलती सै। उसने न्यू कहनी थी, बेबे इब तो उरे रह, परिवार ने ल्याऊंगा तेरे ने। हाँ, अर न्यू कोनी लेके जा, दोनों परिवारां ने बैठाऊंगा और दोनों परिवारां की बात करवाऊंगा। सुलझेड़ा होया आया सै। इबे आवे सै दिमाग में बात। उस टाइम पर किमे ना आया करे, उस टाइम पर तो बोला ठा झेली कर पटमेली बस। ए बेबे। पटमेली के चक्कर में वो बाबू तो हॉस्पिटल पहुंच लिया। तो के करा बेटा, हैं? न्यू बता। उके तो शर्म लिहाज है कोनी, जो सी बैग ठागी। इब भी थारी ये बात चल रही है। बाबू के बारे में सोच लो। हाँ, तो सोचांगे बाबू के बारे में, तू रोटी घाल दे, ले मैं जाऊँ। ए बेटी, बिपता आया करे जिब चौगरदे तै आया करे, हारी बीमारी भी और दुख भी और भी दुख। वो तेरे लिए बहू कड़ै है। ए मेरे लिए कित जा थी, धार डोके की करण जा रही है बेबे घेर में। घलवा दे दो टिकड़े, चली जा रोटी हॉस्पिटल में। अच्छी बात करे माँ, इब आओगे ना जी रोटी घलेंगे, हैं? तू न्यू कर, बाबू खातर तो खिचड़ी बना दे और काका खातर रोटी बना दे, लेके जावां तावला सा। अरे, वो उसका दोस्त भी आ रहा है उड़ै। कोई ना, फिर न्यू कर बेटी, तू खिचड़ी चढ़ा दे और मैं रोटी सेक दूंगी। तू खा के जागा, तेरी भी बांधनी है। अरे मैं तो ना तो खा के जा। तेरी अरे ना बांधनी। ओड़े के रोटी भावे सै बेटी, ये के बता ओड़े कोई के घूमण जा बेबे। बता, वो हॉस्पिटल सै, सीढ़े सब की। पूछूं मैं तो भी खा के जागा, मेरे जी आ रहा है सारा कुणबा। ए बेटी, इसा ए काम होया करे, घर में चेड़ा बढ़ जाया करे। छिन्नर भाग सत्यानाशण, बड़ी थी उदन नचाण लागी थी इस कुणबे ने, उसने नहीं किते ने सुख का टूक खाण दिया। नचावै या बेगी, ठीक सै ना, पर्चा पे लिख के दे दिया करो, आज तन्ने यो यो करना है, इतना माणसां की रोटी बनानी सै। इब ताई ना समझाई, इब के समझावै है तू इसने? ना समझाई, फिर मैं समझा ने। अरे उस तै तो घणी ए भली सै, कितनी ए लड़ लो घुड़ लो, काम तो करे सै। लहू तो या भी इतने पीवे है, या माड़ी ही न्यू सै, अक इस तै दबाए सै। ना तो इब तो अंबर में देख ली, या भी कर दे। तै के चाहो सै, या और चली जागी तो गाम में थोबड़ा दिखाण जोगी रह जाएगी। फिर तो गल गल मैं भी लिकड़ लूंगी। हैं? फिर तो मैं भी लिकड़ कर दो ना तो उटमटी लाई ढूंढ का, यो ए करना सै और के करोगे? दो दो घूंट चा की ले ले, क्यों भोभरा फोड़न लाग रही सो? ले। मेरे तो वो पहलड़ी तो धरी पड़ी है। चा भावे है के? तो मरेगी के, इब न्यू बता दे। चा भावे सै के, सब किमे खाना पड़ेगा। मैं तो एक बात सोचूं माँ इब, जै किसे पे दोष आ गया ना, तो मैं एकली ए चली जाऊंगी, जो जेल जाल में जाना पड़ गया। सुथरी बोल ले, ठीक सै। सारी हाण ये ना काढ्या कर एंड बैंड बात। बिटोड़े में तो गोसे लिकड़ेंगे। इसने कदे सुथरा बोलना आया सै? घर में के बढ़ रहा सै, न्यू नहीं समझ में आंदी, हलीमी तै बात कर लिया। अब भाई बात ने सुलझाण की सोचा ना। रहण दे, फिर सांस उठ जाएगा, इतनी ना बोल्या कर। कोई बात नहीं, ले मत। फिर इन्हें पंप ल्यांते हांडो इस ताई। इस छोरे ने भी कत्ती अक्कल नी, उड़े बैठे बैठे गाने गाए जावेगा। न्यू नी थोड़ा बहुत काम का हाथ लगवा ल्यूं। एक तो ड्रेस या धोली पैर लगा, जणे इसके बाप की नौकर लाग रही सूं मैं। अरे करती हांडे जाऊं काम। अरे खड़्या हो लेगा कि ना हो लेगा? सारा काम मेरे जिम्मे लिख रखा सै। क्या कहवै थी माँ, क्या तो छो में बोल्या रहा सारी हाण? छो में भी ना बोलूं। सारे तार काट रखे मोटर के उड़े। भाई, फिर यो काम तेरा कोनी, मिस्त्री का सै। करम तो मेरे फोड़ दिए हमने। या ए कसर रह रही थी के? के बात होगी, रोवे क्यां तै है तू? के मेरा के कहवै है? जब रैली काढ रखी है पूरे गांव में मेरी। के कसर छोड़ी थी थामने, न्यू बता दे। ठाडा घर भर दिया उनका, और फिर भी कदर कोनी उनने मेरी। मंजू, ऐसा बोल, क्यों तमाशा दिखावै है उरा के भी? भीतर ने हो ले, भीतर बैठ के बात कर लियो। ना काका, चुप रह ली मैं भतेरी। ईब कती सर के ऊपर का पानी जा लिया। और माँ, मेरी बात सुन ले, एक तलाक उड़े घालण का नाम नहीं ले देगी मने। ए तू चल, चल। आ जाओ, भीतर आ जाओ। बेटा, ये बता तसल्ली तै, के बात सै अर के नी? बाहर हुए किलकम किलका हो रही थी तू। किलकम किलकिया झूठी ना हो रही थी माँ, जिस पे बीते होए जाणे, सारा घर एक सा, ये कोई सा भी घाट कोन्या। जिसका मैं ब्याह राखी, उसने भी कोई इज्जत कोनी मेरी। बस न्यू सोचे है काम, काम, काम तै के मैं नाटू सूं। री उसकी माँ उठती तै भी गाल दे, बैठती तै भी गाल दे, गाल दिए बिना कदे उसने बात नहीं करी मेरे तै। और उसकी भाभी, भाभी के बेरा कितनी बड़ी बड़ी बात मारे है। तड़के 3 बजे तो मन्ने सूती ठा दे है। सारा तो मैं डांगरां का करके आऊं, सारा मैं घर का करूं। क्यां तै? बेटी, तू रोवे ना। जा एक काम कर, तू दो कप चाय बना ले, जा। माँ, कह दिया है, मैं उस घर में बावड़ कर नहीं जाऊंगी, अड़े फांसी खा के मर जाएगी बस। सतीश, तेरे तै मन्ने न्यू कही थी कि रिश्ता करा दिए, पर इस तरह घर में रिश्ता कराया करे के, जो छोरी सारी रोती रहे। मेरी बात सुनो, एकली बेटी बेटी की सुण के फैसला करणा भी अच्छी बात कोनी। कुछ मैं बताऊंगा अर कुछ आगला तै बात कर लियो जाके, सच्चाई सामने आ जाएगी। जब मेरा विश्वास करो तो मैं बता दूंगा। उन तै तो मेरा कदे वास्ता ना पड़्या, एक दो बार गई सूं मैं, बाकी आप बता दो, मैं तो आपकी बात का विश्वास कर लूंगी। तो मेरी बात सुन ल्यो, आपने जितना भी सामान दिया था, वो हद तै ज़्यादा ही दिया था किमे न किमे। उसमें उनकी कोई शिकायत नहीं, के दिया के नहीं, लेकिन उसमें तै एक चम्मच भी वे घर आले बरत लें हैं ना, तो इसके एकदम तै माथे में लकीर न्यू कट्ठी कर लें हैं, अक मेरी या चीज क्यों बरती। रही बेड भी, बटेऊ बेड पे बैठ भी जा ना, तो न्यू कह, यो तेरा कोनी, यो मेरे घर क्यां ने दे राख्या सै, या मोटरसाइकिल क्यों चलावै, तो या मेरे घर क्यां ने दे राखी है। हर बात पे न्यू कह, ये चीज मेरी सै, थारा कोई हक नहीं इन पे। इब न्यू बताओ, या बात कोई सिरे चढ़ण आली सै के? ना, ना, या बात तो कोई सिरे चढ़ण आली कोनी। अर गलती सै इस बात में तो छोरी की, इब सामान दिया सै तो बरत्या भी जावेगा और वे बरतेंगे। बरतण खातर तो पीसे लाए थे, वो धरा धरा तो दुकान में था वो। कोई हमने छोरी छोरी तै थोड़ी ना दिया था। ये बटेऊ अगर उस मोटरसाइकिल नहीं चलावेगा तो उसमें आग थोड़ी ना लगाणी सै हमने। तो इसकी ये बात है। ना जी, या बात अगर छोरी की सै ना, तो कति सरासर गलती सै। सरासर गलती है चाचा। और अगर या बात नहीं हुई, तो उनकी गलती है जी। मेरे धोरै कई बार फोन आए थे, बोले यो सामान पहुंचवा दे उल्टा, हम म्हारा अपना न्यारा ले आवांगे। मैं के बात होगी? बोले न्यू न्यू बात सै। मैं कोई बात ना, समझ जाएगी, समझा दियो। ठीक बात है। ले, वापस ल्याण खातर थोड़ी ना दिया था सामान। बरतण खातर दिया था सामान, तो जिब्बे पीसे लगाए थे उसके। ये सामान तो तैं भी ल्या राख्या है। हाँ। इब बहू आई जिद सारा सामान ल्याई थी ना। सारा ल्याई थी चाचा। ले, कति सारा घर में सामान बरत्या जावा, सारे जणे बरते ही उसने। सब किमे बरत्या जावा सै इस घर में। बिल्कुल बरत्या जावा माँ। तो ये बात सै, और कोई रोला कोनी, कोई लड़ाई झगड़ा कोनी। और गलती इसकी माँ सरासर। वह कति शरीफ आदमी है, कति नाक में दम आ लिया ना, जिद मेरे धोरै फोन करया है, एक बार घर नै आ जा। देवर, अगर ये बात है तो म्हारी छोरी की गलती है। म्हारे घर के इस तरह संस्कार कोन्या, अक छोरी अगले घर जाके जबान चलावे। अर रही बात छोरी की, मैं समझाऊंगी, चिंता ना करे। ना, बस यो भूत बड़ रहा है नी, यो काढ द्यो के मेरा सब किमे, क्योंकि न्यू कहे मेरी माँ न्यू कह दी, यो सामान तेरा सै, तो तेरा सै तो सै तो तेरा है, लेकिन यो जो घर सै यो भी तो तेरा है, इसमें सै ये सारे तेरे तो सै, हैं? बात तो ठीक तो ये बात इसके जब भेजे में बड़ जा ना तो घर बसा लेगी, और ना फिर तो वही बात सै। चलो ठीक सै राम रमी, मैं एक जरूरी काम छोड़ के आ रहा था। तो चाह तो पी ल्यो। ना, चाह कोनी पीऊँ इब। लेट हो जाएगा, पहले ही लेट हो रहा था। और समझा दियो, देखा बसा लियो किसे ढाल। समझावांगे देवर सतीश, चिंता ना करे तैं। अरे भाई, या तो छोरी की कति गलती सै सरासर। सारी गलती है माँ। भाई, मेरे दिमाग में तो एक बात आवै सै। हाँ। अक यो तो कह गया, ठीक सै, देख, यो भी झूठ कोनी बोलदा। अपनी जगह ठीक होगा माँ। अपनी छोरी पे भी तो विश्वास सै। मैं एक काम करूँ सूं, तेरी बेबे ने तो बताइए ना। कोनी बताना मैं। और एक दिन इसके सासरे जाके आऊँ सूं, डट के भी आऊंगी। हाँ, या बात सही है, बेरा पड़ जाएगा उड़ै। बेरा पड़ जाएगा, उनका माहौल किसा आदमी सै। आए जाए तो बेरा पट्टा है, कौन आदमी किसा है, किसा नहीं। ठीक सै, एक काम कर, तू वो भरोटा काढ ले जा, लाइट आ रही सै ना, फिर लाइट जांदी रहेगी। करूँ। खड़े हो ले आड़े तै जल्दी तै। अगर छोरी की गलती है तो करी तो माड़ी है छोरी ने। ले चल कोई ना, कर लूंगी सल्ले। ए छोरी, चाह रहण दिए बनाण ने। हाय माँ, इतनी तो गर्मी भी कोनी, अर तेरे कितने पसीने आ रहे हैं, के हो गया ऐसा? तन्ने के बेरा बेबे, रोटी बनवाई सै इसी गर्मी का मैं। रोटी बनवाई है? हॉस्पिटल में लेके गए सैं। तो फिर माँ मन्ने बुला लेंदी, घेर में ही तो थी मैं। तो घेर में तू ठाली बैठी थी, धार डोकी का करण जा रही थी, गोबर बारी भी करके आई होगी। फिर जै इसी ये बात थी तो टाइम तै बता देंदे, टाइम तै रोटी बना देंदे। तन्ने नू बेरा था ना, अक तेरे ताऊ एडमिट करवा रख्या है, तेरा बाबू धोरै जा रहा सै, तो रोटी भी तो कोई लेके जावे। कोई ना माँ, हो जागा ताऊ कै भी आराम। नू बता, तेरा बेटा किन जा रहा है? सुबेरे का दिख्या ही कोनी। बेटा बता के जा सके, हैं? जै घर ना होंदा, तो अशोक ने क्यां नै घालूं हेर? पा गया भाई तन्ने ठिकाणा। के हो गया माँ, क्यूकर तत्ती हो रही है? तत्ती भी ना हूँ। तो किमे बात भी होगी? अरे वो टिंगर एक साथ में लेण ने। अरे वो हॉस्पिटल में जावे के घर के काम करे, इब रोटी लेके गया तेरे ताऊ की, तेरे बाप की। माँ ठीक कहण लाग रही है, इसे इसे काम तो थम भी कर सको हो। देवर जी ने 70 काम होवे हैं। अरे तो मैं कौन सा खाली बैठा था, मैं भी तो काम के लाग रहा था। इसा के काम हो गया थमने? यो कोनी ऊपर आण देवे भी बातां ने, ठीक सै, सदा ही अपनी बात ऊपर राखी इसने। इसने कोई मतलब नहीं, कोई बीमार सै, कोई एडमिट करवा रख्या सै, रोटी टुक्का लेके जाणा सै ना। माँ शांति रख्या करे, या बात मेरी अशोक तै शाम नै हो ली थी, न्यू बोल्या कपास में भाई पाणी दे के आणा सै। अच्छा। तड़के 4 बजे गया था। तो कपास में तो पाणी पाछे भी दिया जाए रे भाई। माँ, नहर का सै अर 12 सै। अर माँ, अपणी कपास में तो पाणी दे राख्या सै। अशोक आली माँ। ठीक सै, वाही बात सै। नींद तो बहू ठा गी घर तै, नींद तो तेरा ताऊ एडमिट हो गया। मैं न्यू कहूँ सूं, एक घर के 13 घर हो रहे सैं जमा साची। और कोई कितोड़े भाज रहा है, कोई कितोड़े भाज रहा है। माँ, इब भी तो भड़कण लाग रही सै तू। सिलाई में हो सके, मैं न्यू कह्या करूँ, उल्टा लाग गया, नहीं जी, चौकड़े तो लाग्या करें। ओ तेरी ताई ने कौन समझावे? उसकी तो नस पाटण ने हो रही सै, वो तो थाने तक की बात कर रही है। जब ले मन्ने जाणा पड़ गया तो मैं एकली ए चल जाऊंगी, ये डांट ले मखा तू दे माँ, देवी। उल्टे दिन लाग रहे, के के दिमाग में आओगी। ठीक है बेबे। दिमाग खराब माँ। दिमाग खराब कोनी हो रहा, जब इसी इसी बात हो जाए है ना, तो के के दिमाग में आवे है, और के के सोचण लाग जाए इंसान। पाणी घाल दे, नहा लेगा, और नहा के बेटा तू तो चल्या जा हॉस्पिटल में, तेरे बाबू आ जाएगा घर ने। सही कह है। ठीक सै, बाबू भी ना और काम कर लेगा। बाबू भी नहा धो लेगा। एक काम कर लूं मैं, तो समझ में नहीं आवे सै। के? शाम वाली रोटी लेके चल जाऊंगा, अर शाम ने मैं रह जाऊंगा, अशोक आ जाएगा घर ने। अरे तेरा बाबू भी तो बैठा उड़ै है। और ही है शाम की रोटी, इबे चला जा नहा धो के ना, रोटी खा के ने। पाणी घाल दे इतने मेरे। शाम ने तेरी ताई चली जाएगी। मैं न्यू कहूँ, थोड़े घणे रुपये दे दे, के के जरूरत पड़ जाए उड़ै। दे दूंगी रुपये तो मैं, तू जा। ठीक सै। आ जा जल्दी। ठीक सै। और रोटी बना रखी सै के? बना रखी सै। घाल दे तो। के ध्यान तो रहे दिखा। अरे ये पीणा खाणा छोड़ दे, माणस हो जा तू, मैं न्यू कहूँ सूं। ए माँ, उस दिन कान पकड़ दिए थे तेरे आगे। हाँ, कान पकड़ दिया कह्या करें ना, 6 महीने छोड़ के ना, और दूसरा महीना में बोतल सादी भी दिखेंगी तो भी लोग न्यू कहेंगे, साला मूत की बोतल ठाए हांडै सै। हाय माँ, तेरे जामेड़े पर भरोसा कोनी। भरोसा तो सै भाई। उस दिन पाछे पी सै के मैंने। यो गाम ना होण दे भरोसा, के करूँ, बता। भाई, गाम तो मेरे बस में कोनी आवे। ठीक सै। और गाम तो न्यू कहे, बळद ब्याणा हो सै। न्यू कहा करे, घर तै लाण देर फुड़कू आवां। लोगां की हांसी हो रही है, घर तै माणस का खोह होण लाग रहा है, देखां ने के हो गया। इसा खाता पीता घर था कि के बेरा किसकी नजर लाग गई सै। ठीक सै माँ, घणी टेंशन ना ले, नहीं तू बीमार हो जाए। टेंशन तो सही, घर में बड्डा आदमी और वो हॉस्पिटल में बैठा, बता। तो ये बस की बात सै के? चल मैं नहा ल्यूं सूं। नहा ले। बेरा ही कोनी, मैं तो न्यू कहूँ सूं, हे राम जी, जेठ सुथरी ढाळ घर ने आ जाए, बस छुट्टी लेके ना, हमने और किमे ना चाहिए। लिकड़ बाहर। कित ले जाएगी दादी? तू बावळा हो रह्या सै के, तू मर्द सै, छोरी कोन्या जो भीतर बड़ के न बैठ गया। दादी, मन्ने सोण दे। सो राखी सै, बाहर भीतर भी हांड्या करें, इतना डर रह्या। दादी, मेरा किते जाण ने जी कोन करे। क्यों ना करे भाई, हैं? मर रहा उस लुगाई का वियोग में। के करूं दादी, मन्ने बता तू। के करूं? करण ने उम्र बीत गई भाई। बाहर भीतर बैठे। कति तू तो जच्चा तो ही भूंडा हो गया। लावै है पर्दा भीतर बड़ जा, लावै पर्दा भीतर बड़। बहू तो गई है। और जाण दे सुसरी का, इसा का करेगा के? मन्ने डर लागे माँ, जब थाने में जाणा पड़ गया ना, तो मेरी हिम्मत कोनी। इंसान ना जाणा थाने में, अरे इसी नौबत ना आण द्यां। अरे हम बैठे सां। हाँ। हम बैठे सां। बात की सुलह कर लेंगे, बसेगी तो ले आवांगे, ना बसेगी ना थाना की नौबत कोनी आण द्यां। तो भाई, चाहे सुसरे का जमीन जायदाद जांती रहो, पैसा मन हम टेढ़ा कर देंगे, पर तेरे लाल कागज कोनी होण द्यां। चिंता ना करे तू, इतना तो भरोसा रख सके है। तो इतना फैसला नहीं होंदा, इतना मैं घर में रहूंगा माँ। क्यों? क्यों रहेगा घर में? बाहर जा, अपणा किमे काम धंधा कर, मन और सा होवे। जब उसने न्यू बेरा पटगी ना, अक तू घर तै भी बाहर ना लिकड़ता, तो अगली बेरा के सोचेगी, दब गए मेरे तै। ठीक है, अपणा लिकड़, काम करे, सब नै हांडता फिरता दीख। गाँव आंसू आंसू रह। हाँ। तो दादी शर्म आवे है, के कहेंगे तो लोग? भीतर मर रहा के सड़की? तो वो भाई, वो शर्म तो हमने भी आवे है, वो लोग तो हमने भी कहेंगे। वा शर्म उनके घर क्यां ने भी आंदी होगी, हाँ। वा पीहर बैठगी जाके, लोग बूझते होंगे। उसका शर्म होंदी तो यो काम करे। देख ले, चाहे एक भी फोन आया हो, अक कोई बात आई हो, अक तू क्यों आ गई, अलबत्ता सारा खानदान ने घेरया उड़ै है। और के तो, गंदा खानदान की या ही पछाण होया करे। एक काम कर, एक तो टीकड़े टेम पर खा लिया कर, नहा धो लिया कर, सब तै हांस्या बोल्या कर। अर दूसरी बात, एक आधा गेड़ा खेत में मार आ, वो नाली नूली संभाल ले, काम भी पा जा, मन भी बहल जा। अरे वो खेतां ने भी संभाल ल्यो, वो तेरे बाप ने है ना, कति कै दिन हो गए, खाट में तै कोनी उठता वो। उसकी चिंता ने तन्ने एक भी गेड़ा कोनी मारे अस्पताल में, के हाल हो रहा सै, के ना हो रहा सै, हम ही सुक्का सां, हैं? कै दिन हो गए उसने भर्ती होए ना। बहू जरूरी है, बाप जरूरी, बाप तै ना हुआ तो कोई ना, माँ रही, दादी रही, बाप की जरूरत कोई ना इसने, इसने तो बस बहू चाहिए। चला जाऊंगा माँ, कह तो। हाँ, तो जा तै। पहले तो नहा के ना, अर ये चिथड़े बदल ले, कै दिन हो गए, कपड़े ले आऊं। बेबे, छोरे तो दुनिया ने जाम रखे सैं, तन्ने तो बेरा ना के खा की जाम रखे थी। औलाद सब की इसी है, किसे का दिख जाए, किसे का दिखता कोन्या। क्यों सै, सब की इसी, म्हारे तो आंख ठा की भी ना बोला आज ताईं। तो फिर तेरे बरगे कित्ता आवे, तेरा तो बेटा भी एंडी और तेरी बहू भी एंडी। ये भी इसने सै ना थोड़ा बहुत इसा हेला लगा दे, वो रांड याद ना आवे। ना मर जाएगा यो भीतर ही। माँ, तू मतना मेरे धोरै भूंडी कुहावै, मैं घणी भूंडी गाल बक दूंगी उसनै। तू रहण दे, डके डकाए डोल है, ना धरे रहण दे। देखूं भीतर जाके। देख ले, दे दे उसके गाभे चीरड़े। सब जमाना आ गया, छोरियां तै घणे तो छोरे डरैं सैं आजकल। अशोक है। हाँ बाबू। भाई, मन्नै एक बार खड़ा कर दे यार, तो मेरी कड़ बळ बळ उठण लग गई भाई, इस पै कई दिन हो गए पड़ी रहे। अर गेल नै बैठ जा इसके, थोड़ा कड़ां में हाथ मार दे रे। हाँ, बैठ जा, जूते काढ के। भाई प्रीतम, कीड़े हैं चालैं सैं कड़ में। भाई, के इलाज है? हैं? अशोक। हाँ। भाई, मन्नै आड़ै तै ले चालो। क्यां तै बाबू, कोई दिक्कत है? भाई, मेरा जी भी घबरावै सै। और भाई, घर नै देख के कबाड़ा हो गया, वा बोड़िया भी गई, नाश हो गया बेटा। फेर बाबू, वा गई तो इब तन्नै छुट्टी दिवा ल्यूं? मन्नै ना मेरा बाप चाहिए है, ठीक है, आ जाएगी, फेर के बात होगी? बेटा, के आ जाएगी ढाल की, घर ना बसा करै, उसनै बसाणा होर नै, तो वा रहवै रै, अपणा परिवार मानै रै। वा तो इस तरह चली गई, न्यू सोचै म्हारी थी ए कोन्या। फेर वा ना आवैगी तो उसके गेल थोड़ी ए मरया जागा, हिम्मत कर। भाई, छोरा तो दूध पर हो गया, हैं? ना ब्याह रह्या ना, ना कुंवारा रह्या ना। फेर उनकी छोरी कुंवारी रहगी, वा भी तो दूध पर होगी, हैं? आज इसे बात नै ले बैठा रहेगा ना, इस घर का सत्यानाश हो जाएगा। कुण संभालनिया है? ये मैं तेरा आगे पाछा हांडी जाऊंगा। अब ऐसी ले, के मना है, दाऊ खा पी ठीक सै, हाँ, ठीक ठाक रह। ना बेटा, के खा पी ले। अरे तू घर का मुखिया है, अगर तू ही टूट जाएगा तो फिर इस घर का के रहा होगा? प्रीतम, के के सपने सजाए थे मन्नै, बहू आओगी, पोता होगा, पोते नै कांधे पर बैठा के गली में घूमूंगा। सारा नाश हो गया भाई। और बेटा, आड़ै तो घणे पीसे लागते होंगे। देखी पर्दे भी किसे किसे, पंखे अर एसी चालै। कित तै ल्यावैगा बेटा इतने पीसे? माणसां खातर बण रह्या है, ठीक सै। अर आड़ै तो माणस ठीक हो के जाया करै हैं। तू ठीक हो जा। तन्नै रुपयां की के चिंता है? हैं? लगावण लाग रहे हैं ना रुपये, रुपयां के बेसर कोनी मरण द्यां तन्नै। और जब सांसें नहीं है तो उस चीज का हम करां के? एक बात बताऊं बाबू? इस तै आच्छा प्रीतम, मैं मर जा तो ठीक सै, मेरी आंखां आगै, मेरा छोरा घर उजड़ गया। के मैं कौन बाबू, रो ना, सारे काम ठीक हो जाएंगे, ठीक है? जिद मैं कमाण लाग रहा हूँ तो मैं रुपये भी लगाऊंगा, हैं? अरे न्यू कहा करें, आपके बाप का कर्जा तो बेटा ही पाड़्या करे है, मैं तेरे खातर कर्जवान भी हो लूंगा, ठीक सै? देख। हाँ, सारा कायदा पढ़ रह्या है तन्नै, ठीक सै? छोरा जन्म ले ले तो कर्जा पाड़्या करे, और छोरी जन्म ले तो न्यू कहा करे, कर्जा है कोनी बाप का। कोई बात कोनी। इस छोरे नै रुआ के छोड़ेगा के? देख कितनी समझदारी की बात करे है। ये दादी कहवै थी, न्यू बोली, जाओ ना। मैं मिल के आऊंगी। ठीक सै, मैं तो रहण दे। भाई, हाँ। दादी का ख्याल राखिए, नहीं तो वा भी बीमार हो जाएगी, मुश्किल हो जाएगी भाई। तो रीना है ना, घर नै रही बता वा, सारां का ख्याल राखै है वा। ठीक है, ये मेरी माँ अब न्यू रो रो के ना बावली हो रही है। मैं कहा, माँ, इसी कोई बात ना है, मेरा बाबू ठीक हो गया, आ जाएगा। अर तू आराम कर, ठीक सै? न्यू बता, तेरे खातर खाण खातर के ल्याऊँ इब? भाई, किमे कोनी भांदा, बस या दिमाग में घूमै सै, दिमाग तै लिकड़दी ए कोन्या। हाँ? सब किमे ठीक। किसा मेरे बेटे नै के कसूर करया था, छोड़ के चली गई? लाखां में एक सै मेरा बेटा। हाँ, मानू हूँ, लाखां में एक है, सबके लाखां में एक होया करे हैं, ठीक सै? कोई किसे कै फालतू ना पड़्या, अर कर्मां का होया करे सबके में। जिसके कर्म इसे थे। भाई, इस बहम नै ना काढ़ेगा ना मन तै, इतने यो ठीक कोनी हो, ठीक है? डॉक्टर तै बात कर ले, दिखा छुट्टी दे दे तो। ना, छुट्टी कोनी लेंदे काका, ठीक है, छुट्टी लें तो नाश ए हो जाएगा, घर नै डॉक्टर थोड़ी आवेगा कोई। भाई। अरे आराम है इसके, उड़ै थोड़ी ही 2200 रुपये हवा पाणी बदलेगा, ठीक हो जाएगा। 2200 रुपये कुर्ता की गोज में सै बेटा, बैठक में टंग रह्या, काढ़ ली, काम आ जाएंगे बेटा तेरे। हाँ, मेरे याद कोनी रही बताणी। बावली बात ना कर, मन्नै तेरी पेंशन की जरूरत ना है, ठीक है? हाँ। तू ठीक हो जाएगा ना, तो सब किमे ठीक सै बस। ये उस 2200 का बिसर है के? हैं? घर नै है वो, कित्ते कोनी जा रहे। ठीक सै। लिटा दे, दुखी होंदा होगा। ले बाबू, मैं लौट जा, आराम से लिटाइए भाई। और भाई नरेश वे लगा दिए, देख फोड़ करे आती। कोई बात नहीं। देख, तेरे मारी मैं सब किमे छोड़ आई। इब तावळा सा न्यू बता दे, मेरे तै ब्याह कद करेगा? हाँ बाबा, ना जाऊँ इब उल्टी कती भी, ना जी लागता मेरा तेरे बिना। हाँ, तो तेरी धमकियां तै मैं डरूं के? अर के बण रह्या तू अपणे आप में? अच्छा, तू थाने की धमकी देगा अर मैं डर जाऊंगी? कोई बात कोनी, तू चाहे कोई से भी कोर्ट में चल्या जा, मैं ना डरती। हाँ ठीक सै, तेरे पे जो बिगाड़या जाणे तू वो बिगाड़ लिए, अर म्हारे घर नहीं पाऊंगी मैं। हाँ, इतनी फालतू कोन्या बैठी, ठीक सै ना? काट दे फोन और फोन मत करिए मेरे धोरै दोबारा। किसका, बटेऊ का फोन था के? हाँ माँ, सोनू का फोन था। के बेरा किसी किसी धमकी दे, थाने में घसीट दूंगा, कोर्ट में ले जाऊंगा। उसकी इतनी हिम्मत। ए, मैं तो न्यू सोचूं थी हलीमे ते काम चाल जाएगा, पर मन्ने इसा लागे वे चालण कोन देवें। माँ, इनकी असलियत का तन्ने कोन्या बेरा, ये किस किस्म के इंसान हैं। ये आदमी ने जलील करण के मारे किसे भी हद तक जा सके हैं। बेटी, इब तो मन्ने भी लागण लाग रहा है अक मैं जो काम ना करणा चाहूँ थी, वो मन्ने इब करणा पड़ेगा। ये न्यू कोनी मानने। माँ, मेरी तो जिंदगी बर्बाद कर दी कती। इब मन्ने बता, मेरा के राह होगा? जब मैं कोर्ट में चली गई तो के इज्जत रह जाएगी माँ मेरा बाप की, जो इतनी कमा के जा रहा है इस गाम राम में? मंजू, तू किसी बात करण लाग रही सै? तेरा बाप ए तो ना होगा ना? तेरी माँ और तेरा भाई भी जिंदा है, चिंता ना करे, मैं इस बात का किमे ना किमे राह घाट तो जरूर घाल लूंगी। माँ, मेरी वजह से के के परेशानी झेलनी पड़ेगी थमने? ये तो के हो गया, माणस में सुख आवे तो दुख भी आवे सै। और चिंता ना करे मेरी लाडो, तू नीचे चल, आड़े ना खड़ी हो, देख पड़ोस में सारे सुनेंगे ना तो। हो गया के उषा काम? आए, कर लिया डांगर डुंगरा का सारा? हो गया बेबे। चल, मैं भी करया ही सारा। सानी सुनी भी आई दोफार की। हाँ। ये बहुत अच्छा है इनके नीचे। घाम आवैगा ना जब ओढ़ के ना बांध जाएंगे इन्हें। हाँ, ये सब तो ठीक सै। आप तो काम में बिचड़े रह, कदे दुख सुख की बतलांदे कोनी। के दुख सुख की बतलां बेबे, घर में दुख इतना बड्डा पड़ रहा है कने, हैं? उसके बारे में बात करती हाण भी न्यू भीतरला कांपे है। हाँ, ये वो सब तो ठीक है, भीतरला तो कांपे है। तन्ने के लागे है? बस यो दहेज का ही मामला सै, और किमे कोन लगता के तन्ने? और के मामला हो था? सारी हाण अपनी चीजां की मरोड़ करया करती। शुरू वाले दिन देख लिए थे मन्ने तो उसके लक्षण। न्यू बोली, "मेरी मेरी प्लेट काढो, मेरी खातर कटोरी और गिलास काढो," बस संदूक में दूसरा कासण नहीं लिकड़न दिया उन्ने। यो सब कुछ कर रही थी ना, यो तो सिर्फ दिखाण खातर था, बात तो किमे और पावेगी। वो कह्या करे ना, हाथी के दांत दिखाण के कुछ और, और खाण के कुछ और। ना ए, और के बात होती? सारी हाण बस इस चीज का घमंड दिखाया करती, यो सामान मेरा सै, यो बेड मेरा सै, या चीज मेरी सै, इस बात की मरोड़ थी। तू इन सारी बातां नै छोड़, नू बता, कदे उनका धणी बीर का रिश्ता बण्या है? ऐ, सोनू नू कहा करता, मैं न्यारा सोया करता भाभी, और वा अपना ल्याई उड़ै बेड पे सोया करती। फेर ले बता, यो तो सरेआम दिखण लाग रहा है। मंजू का है ना और किसे गैल चक्कर चलता पावेगा, जब भी रिश्ता ना बनाया उसने। अच्छा। अच्छा के? न्यू भी हो सकै है? वो क्यों कोन हो सकै है? नू बता, जब तेरा धणी रहा, जब तू है उसने है ना किमे भाव ना देवेगी, तो तू भी छोड़ के जाओगी नू तो। इसा ही मेरा लोग सै, और मेरा लोग ना तो नू देख, मैं ना छोड़ के गई, कितनी दारू पीण लाग रहा सै, और उसका तो ठीक ठाक सै। ना, तेरी या बात सही समझ में आई मेरे। पक्का किमे ना किमे दाल में काला पावेगा। दाल में काला कोनी, पूरी दाल ए काली सै। तो या बात घर क्यां के समझ में क्यों ना आई? हैं? वो तो अड़े, मतलब, दिखा किमे गई और असलियत किमे और पावेगी। या बात जाके ना तेरे जेठ तै करूंगी मैं। सही कहे, कर ले, ना तो घर का नाश हो जाएगा। और मैं तो लिया नाश तो नाश होना बाकी के सै। इब्बा तो बाकी सै, तलाक तुलूक दे के ने करो ना, फिर हम दूसरा ब्याह देवांगे। अपना का कौन सा बता, इतना तो सुथरा छैल छोरा अपना, लांबा बढ़िया कमाण लाग रहा। और मैं कहूँ, यो तो ना सिक्के का एक पहलू देख्या हमने, दूसरा पहलू तो देख्या ही कोनी है। सै के सौदा। और मन्ने तो है ना, इसे तो उसके घर के लागे, उनने अपनी छोरी आराम तै घर ना बिठा ली, उनने थोड़ी भी शर्म आना नहीं चाहिए था। मेरे भी दिमाग में आई थी बात, उसकी माँ ने, उसके भाई ने एक बार कने नू नहीं बतलाना चाहिए था। अक जी के बात होई सै, क्यूकर छोरी घर आके बैठ, पट दे घर ने बिठा ली, बता। मन्ने तो इसा लागे है, उसकी माँ ने और उसके भाई ने सब किमे बेरा सै, जब बिठा ली घर ने, कदे कल है ना, उनके सारे ये पोल पट्टी सारी ना खुल जावे। किमे ना किमे तो गड़बड़ पाओगी, चाहे तो इसने पाछे किमे कांड करया पाओगा, चाहे या ईब किमे कांड करेगी। ठीक सै, या बलार में कोन्या गई। तू इन बातां तो छोड़, ठाले तो सड़ा, चल चालांगे। नू बता, मेरा जेठ तो पीणी पीणी छोड़ रहा होगा? ए बेबे, के बताऊं, भगवान का शुक्र है, मुश्किल ही 16 दिन आए हैं। मैं तो नू कहूं इसे इसे भगवान सब ने दिन दिखाओ। मुश्किल ही जिंदगी बसी है मेरी तो, ना तो मेरा तो कई बार नू जी में आया करदी, गोली खा ले, फांसी खा जा, या दुनिया छोड़ के चली जा। ना, ये गोली फांसी क्यों खा, जिंदगी के बार बार मिले है। चलो, आ गए ना 16 दिन ही, भी बढ़िया। यो नहीं टिकदा भाई। काका काटण लाग रहा है फोन ने। तो 50 घंटी मार ली। हाँ भाई। अरे आ गया के यार? एक 10 मिनट कोनी रुक्या जांदा यार तेरे कने। बैठ जा। कितने फोन कर लिए? ले पकड़ तेरा सामान। बैठ जा। तो बैठ गया। ले बणा। बणा भाई, या मन्ने छोड़ राखी सै। भाई मैं देख, तेरे खातर लेके आया सूं। ना, तेरा छोटा भाई हूँ मैं। हाँ, छोटा भाई सै। इतनी सोचा है मेरे बारे में, तो मेरे कानी तै दो पैग लेने पड़ेंगे। भाई यार, माँ आगे मैं नाट रहा सूं। कोई बात कोनी सोमबीर, मेरी मंजू ने ल्या दे। कोई बात कोनी, ये देख, इतना कमजोर दिल ना करे। और या जो चीज है ना, या आदमी ने मर्द बनावे है, शेर दिल। बस इब तो इसे का सहारा लेवांगे। चल ले। सोमबीर, ये दिन कोनी बेरा था, जिंदगी में ये दिन भी आवेंगे। भाई, किसे ने कोनी बेरा, वो के बेरा के टेम किस में कोई आ जा। अरे मन्ने इतने बुरे तो कोनी कर राखे तेरे सोमबीर। हैं? ले। तू ले पहले, बड़ा है तू। यार तू। जय श्री राम। पी जा। इब करांगे बात, इब बता के तकलीफ सै तेरे? भाई सोमबीर, तन्ने तकलीफ का कोनी बेरा? अरे मेरी मंजू ल्या दो। भाई सोनू, सारे काम ठीक हो जाएंगे, तू टेंशन ना ले। अरे एक बात बताऊं तन्ने, सारी कमी थारे घरक्यां की सै। घरक्यां की? हाँ, ताई ने तू कम लगा रहा सै के? अरे वा दादी, उसकी भी सिरखाणी सै, उस बोड़िया में इतनी कमी कोनी थी। अरे जा कोनी, अरे वा। बहुत प्यार करया करता मैं सोमबीर उससे। अरे मैं समझूं सूं यार। मर जाऊंगा मैं। ना, ना, भाई बैठा है तेरा यार, न्यू मरण कोनी दूं। एक तू है इस कुणबे में मेरा साथ देणिया सोमबीर, और सारे खत्म। अरे वो साला कालिया के बोल्या, चिट्ठी बना के भेज दियो, न्यू ले सामान की, न्यू ले पैसा गेर जांगे। अरे बीड़ियां के रुपये कोनी साले पे। हाँ, अरे बात करे बड़ी बड़ी। अरे सामान ने के मैं चाटूंगा सोमबीर, मैं। देख, रो ना, तेरे सारे काम सही हो जाएंगे। मंजू आ जाएगी? कद? तेरा भाई लाके देगा। पक्की बात है? पक्की बात है। लगा। आराम तै। मंजू। सोमबीर। एक बात सुन ले। अरे मैं फोन में फोटो देख देख रोऊं सारी रात। हाँ, मैं देख लिया तन्ने, परसों भी तू छात पर खड़ा था, क्या कर रहा था? एक सांस देखण ला रहा था। एक बार मेरी बात करा दे रे। बात तो इब देख, मेरे कन तो नंबर कोनी बोड़िया के, तेरे कन सै? कोनी, वो तो नंबर बंद है। बंद है, कोई बात कोनी, मैं चलो, तेरा भाई ठेठ जाएगा। पक्की बात है? हाँ। सोमबीर, तेरा यो एहसान जिंदगी भर कोनी भूलूं। एक काम कर लिए भाई, जब लेके आऊंगा ना, न्यारा बैठ जाइए। मैं? हाँ। शिकल भी कोनी देखूं इनकी। अपना चाहे घेर में वो ढूंढ सै ना एक, उसमें बैठ जाइए। सोमबीर, तू मेरा बाप बराबर है, इतना साथ देण लाग रहा है मेरा। हाँ तो तेरी मंजू हफ्ता भीतर आ जाएगी। बिल्कुल, सोनू और मंजू न्यू एक कर दूंगा। देख सोमबीर, इतने मेरी मंजू नहीं आंदी ने, इतने दोनों भाई साथ पीवांगे। छोड़िए ना। बिल्कुल नहीं। और मंजू आप छोड़ देंगे। या? हाँ। तन्ने भाई, जो इसमें जो मजा सै ना। घाल घुल ले, बारीक करे। वो बाबू हॉस्पिटल में पड़्या, मर जाओ, बाबू का मन्ने आग लगाणी सै। अरे बाबू। दादी का हॉस्पिटल में चल्या जा, तेरा बाबू का बेरा लिया। अरे मेरी मंजू बीमार सै के बेचारी। उसका बेरा ए कोनी पाड़े। अरे उसका दिल पर के बीत रही होगी, माँ, तू मान ले न्यू रोवै सै, उसका दिल पर के बीत रही होगी रे? बाबू तो घर थोड़ी बसेगा। भाई, मन्ने याद करके रोंदी होगी भाभी। बिल्कुल। अब तू खत्म करे। के ज्ञान फिर थारे भाई का होया के किमे आराम? के ठीक सै, किमी तो या घर आली टेंशन ले बैठी उसनै, अर किमी गर्मी करी जान है, दोनों मेल बैठ रहे हैं। फिर छुट्टी की के कहैं सैं? छुट्टी मिल तो गई। अच्छा। और घर नै ले आया। चलो, मैं भी जाके आऊंगी, टेम ए ना लाग गया सै। देख, न्यू है, इब थोड़ी ही उसकी देख रेख करनी जरूरी है। फिर खान पीन नै देना जरूरी है। तो तेरी जो जो किमे खान पान देंगे ना, उतनी हिम्मत आंदी जागी। कई दिन हो गए बीमार होए नै तो उसने। बताई भी होगी डॉक्टर नै, उस हिसाब तै तेरी भाभी नै समझा दे रहे, वा कर दे रहे उसकी देखभाल तो। अशोक भी उड़ै था। बस तो फिर आपे समझा देगा खान पान परहेज बताए ना, उस टाइम उड़ै था छोरा। देखा नै, के बोई आण पड़ी एकदम तई, है ना? के बेरा पाट्टा है? ना बेरा बारा तो के पाटणा होता, वा ही बात सै, ठीक सै, चलो, छुट्टी मिल गई और घर नै आ गया सुथरी ढाल। छुट्टी तो मिल ए गई। बस और के चाहिए फिर? घर की जो भी प्रॉब्लम है ना, वो दूर ए बात करनी पड़ेगी, उसके धोरै बैठ के कोनी करनी। फिर क्यां खातर करनी है उसके धोरै बैठ के? घर की प्रॉब्लम तो बाबू घरी सै। हाय, यो के? अरे सत्यानाशी। हाँ। अरे कितने दिन हो गए थे तन्नै, फिर डूब लिया के? अरे डूब के लिया, छोटा भाई सै मेरा। अरे कौन सा रूप सै यो तेरा? क्यों? क्यों? बेशरम किते का तू, तन्नै जमा ए शर्म ना आती? माँ, जै इसकै शर्म ए होंदी तो ये दिन दोबारा थोड़ी दिखाणे थे इसनै, जो दिखाण लाग रहा है। अरे शर्म आला तो वह भरया पड़्या सै ताऊ रै, अर बीमार थोड़ी हो रे। दादी नै, अर वो कालिया सै ना, उसनै नाश करया सबतै ज्यादा। उननै क्यां का नाश कर दिया? ना बोलै इतना। बोलण ना बोलै। माथा पाटण लाग गया कसाई। वो छोरा भीतर बड़ रहा था, एक डरपोक गादड़े की ढाल ए। बाहर नै काढ के आया हूँ। हाँ, बाहर काढण जोगा तू। हाँ। तै भीतर नहीं बाड़ सकता किसे नै। मर्द बना के आया हूँ, मर्द। हाँ। क्यूकर मर्द? ये पी के मर्द बना के आया तू, हैं? के कर आया तू इसा? हैं? प्याया होगा, और क्या करा था? उसनै भी। अरे घटिया माणस सै, तन्नै अपणा तो घर उजाड़े राख्या, औरां का के उजाड़। अरे इसमें घटिया अर बढ़िया के लागै, बढ़िया बाबू। देख, मर गया तेरी ओड़ का बाबू। किसे आदमी का डर काढणा ठीक बात सै ना? हाँ, तू डर ए काढण खातर जाम राख्या तेरी माँ रांड नै तू, है ना? वो रोण लाग रहा बाबू। मर जा डूब के, मर जा डूब के, पर्दे ढके जांगे म्हारे। मैं न्यूए जाम के राजी हुई थी, तेरे बरगा गंद ना है, इसतै तो अच्छे ना होंदे ना है, तो बेऔलाद कुहा ले रही हो, वो ठीक था। न्यू? लोग रहम खावैं, अक प्रीतम कै औलाद कोनी, बेऔलाद सै। यो खड़्या? हाँ, यो खड़्या, फिर खत्म सै यो। वो छोरा रोण लाग रहा सै, मेरी मंजू। आंसू। फोन में देख के, मेरी मंजू, मेरी मंजू। मैं भाई न्यू कह गया भाई। मैं न्यू कहूँ, आड़ै पड़ जा, ठीक सै। मैं ल्याके दूंगा। के ल्याके देगा तू? के ल्याके देगा? माँ। के ल्याके देगा? हैं? इसका किमे असर कोनी होंदा, दारू पी रहा सै यो। मुश्किल तै छुट्टी दिवा के ल्याए सां। और जै इस बात का बेरा पाटेगा, तो थोड़ा सदमा में आ जाएगा वो। वो सदमा में क्यों आओगा जी? मैं बोड़िया नै लेके आऊंगा। तू माँ, मेरा साला तू निकल जा। मान जा ना। मान गुनी ना हो लेता। तू जा, ताई का बेरा लिया उसका, ताऊ का। ले आ, मैं संभालूंगी। पूछा, पूछा था उनके। खड़ा हो, ले ठंडा पाणी तै नहा ले। ये उतर जाएगी थोड़ी बहुत, फिर लासी पी लिए। गड ले। अरे तो लासी पीने मेरे के कोई तकलीफ थोड़ी सै। हाँ, म्हारै हो रही है तकलीफ। लोट जा बैठ मन्ना, डॉक्टर नै न्यू कही है, आराम कर ले। माँ, सोनू की जिंदगी खराब होगी। आज तो थोड़ा पी के नहीं आया था, आज घणा पी के आया सै। बेटा, तेरी और तबीयत खराब हो जाएगी, मसां ही तो तू ठीक होया सै, हैं? हारी तू फिर ये करेगा ना, उसकी चिंता करेगा। मना कर रखी है डॉक्टर नै, अक दिमाग पर लोड ना गेरणा, मतना सोचै, सब किमे ठीक हो जाएगा। यो तो पड़ गया स्याणी, जो दिमाग तै हटै सै। सोची नहीं थी न्यू बन जाएगी। सारी बात सही हो जाएंगी, बस तू चिंता ना करै। न्यू कह्या करै, भगवान दुख दे है ना, तो सुख भी देगा। सही बात है। धूप आवै है तो छां भी आवेगी। और फिर वाए बात है बेटा, बार बार, बार बार वाए बात सोचेगा, हैं? रोज अस्पताल में पड़्या रहेगा, के फायदा होगा? इब तू खुद देख ले, कै दिन में आया है, के हाल हो गया देही का, मर ज्यागा। जो होणा होगा वो तो होकर रहेगा। तेरी चिंता करया हो के है, न्यू बता दे एक बार मन्नै। चिंता भी ना करूं के माँ, मेरी आंखां आगे छोरा घर उजड़ गया। हैं? मेरा सोनू इसा कोन था। हक नाले, सब किमे ठीक हो जाएगा। आगी समझ में? समस्या आ जाया करै सैं, माणसां में आया करै। अर सोनू इसा ना था, पर के करां, वा कुपात्र इसी आगी। किसी आगी? बताइयो एक बार। ये तो मेरी छोरी आड़ै सै भी कोन्या। अरे भी पीछे तो उसने इसी कुसी करो सो। मैं तो न्यू सोचूं थी अक मेरी छोरी में कमी सै, पर थारे में कमी सै। मेरी बात सुन राम। रुक जा, रुक जा। देख, मेरा आदमी हो रहा है बीमार, कई दिन में हॉस्पिटल में तै आया है, और मैं हाथ जोड़ूं, थोड़ा नीची आवाज में बात कर। मेरी ओड़ तै आग लागो, मर जाओ, मन्ने के लेणा देणा सै? अर के कहता तेरा लाल, अक कोर्टां के चक्कर कटवावैगा, धमकी दे मेरी छोरी नै। कोर्टां के चक्कर मैं इसे कटवाऊंगी, कुत्ते खां ना खीर, थारे के लिए वा खाटी बणाऊंगी मैं। मैंने को आराम तै बैठ के भी तो बात कर लेंगे। और ऐसा बैठणा बिठाणा, या तो उसनै अच्छी तरियां समझा द्यो, ना फेर मन्ने समझाणा और बळ भी आवै सै। हाँ, तो कोन्या करेगा फोन, रुक जा। मत बोल ले। मत बोल ले, या बात पहले सिखा देंदे तो या नौबत कोनी आंदी। हम समझा लेंगे, सारे काम सारे काम कर लेंगे। नहीं करेगा फोन फान की। हाँ, किमे नहीं करे। मेरी बात सुन, मैं तो न्यू चाहूँ थी छोरी का घर बस जावे, पर थम सो ए कोनी इस लायक, थम तो धाप के बेशरम सो। चौधरण, मैं भी कहूँ हूँ, म्हारे में कोई कमी कोन्या, तेरा गलतफहमी है, अपणी गलतफहमी नै दूर कर ले, और कोई दिक्कत कोन्या, हम ल्या कर राजी हाँ, जाणा चाहवै तो। हम तो खुद ही आण नै हो रहे थे। हाँ, म्हारे तो यो बीमार हो। ल्यावांगे। और फिर डींग ना पाटी, पाटे भी किस तरियां, थम तो चाहो थे छाड़ तै लिकड़ जावे। कौन सा किमे कोन कहवां जी, हाथ जोड़ां। उस दिन का बीमार पड़्या है। आज के बाद जो मेरी छोरी धोरै फोन मिला दिया नै और कोई सी नै धमकी दे दी, तो नाश कर जाऊंगी। समझ में आगी बात? ईब समझा के जाऊं सूं, अगली बार करके जाऊंगी मैं। इसी नौबत कोनी आवै जी, हम तो खुद ही हाथ जोड़ां हाँ। न्यू जाणां म्हारा छोरा का घर ना उजड़ै, सुथरे ढाळ सुख शांति। और मेरा सोनू इसा कोन्या। हाँ, हाँ, वो तो इसा सै कोनी। और के कैसा हाथ जोड़ूं, तू तो जी पैर पकड़ ले, तो भी कोन धपाई आवै मेरा तो। बेशरम किते के, ए मर जाओ डूब के नै, निर्लजो। थोड़ी बहुत शर्म होया करे, पराई जाई नै कुकर राख्या करे, पर थम तो सकती हाथ अड़ा रहे थे। ठीक सै जी, देखो, आप आराम तै बैठो, चाय पाणी। बैठ है कैसे, ये जोड़े दो हाथ, और फोन नहीं आणा चाहिए आगे तै। हाँ, किसने करे है फोन? मन्ने के बेरा माँ, मैं तो तन्ने बेरा ना पेड़ ठा के ले आया हूँ। सत्यानाशी ने टिंगर ने कर दिया हो ना पी प्या की। अरे सोमबीर ने ना करवा दिया है। मैं बूझूं उसतै। संभालिए बदर बाबू ने, पाणी प्या इस ताईं। हाँ बेटा। तो अब लौट जा। भाई, पार पड़नी मुश्किल लागे सै बेटा, बहुत खराब लुगाई सै। बाबू, तू फेर बीमार हो जाएगा, ठीक है? सुणा सुण होगी, छोड़ इन बातां नै। नहीं होया करे। मन्ने बेरा यो घर बसै कोनी, उजड़ेगा एक दिन, एक उजड़े उठेंगे। करड़े काम होगे भाई। मैं नहीं कहूँ। किसके ताली ताली लगवाऊं, किसने ले जाऊं, यो सुलझ जाए काम। बाबू, घर ना आ जा, सुख शांति तै घर बस जा छोरे का। एक न्यू बता, वो बिचौला या की कौन चालता? कौन आओगा और, हैं? किसी का हाथ पांच जोड़ांगे, पर सीधे न्यू कहेंगे, "यार भाई, कौन था बीच में, लिया उसने?" उसने बुला ले बेटा, फोन करके, उसने भी कहवांगे। हाँ, मैं डट जा, पानी गिरा जाऊँ। हाँ, सीधा ना ले, नुआ करके ले आइए। तू चिंता ना करे, इब अपना रास्ता कती साफ है। हाँ, मेरी माँ जा रही है और आज देखिए तोड़ करके आवेगी। फिर अपने बीच में कोई नहीं आ सकता, बस तू और मैं। इसे दिन का तो इंतजार था मन्ने। किस तरह बात करे? हाँ, ईब तावला सा घोड़ी पे बैठने की तैयारी कर ले। इब वो दिन दूर कोन्या जब तू मेरा दूल्हा होगा और मैं तेरी दुल्हन। किस तै बात करे? एक मिनट रुकिए, करूँ मैं दोबारा। किस तै बात करे, नहीं बता मन्ने। किस तै बात करूँ? उससे तो बात करूँ जिसने मैं चाहूँ हूँ। जिसने मैं चाहूँ हूँ? हाँ। तन्ने शर्म आवै नहीं थोड़ी बहुत? माँ तो उड़ै जा रही है। इसमें शर्म की के बात सै? मन्ने तो ब्याह तै पहले कही थी, मैं उसे छोरे तै ब्याह करूंगी जिसने मैं पसंद करूँ हूँ। थमने जबरदस्ती मेरा ब्याह करया था और मैंने कह दिया, मन्ने उस घर में नहीं जाना, मन्ने इसे की गेला रहना है। अच्छा, पसंद करे तू उसने। म्हारे कान तो देख ले, कम तै कम हम के हाँ, तेरे भाई की इज्जत के है, माँ की इज्जत के है। मन्ने तो अच्छी ढाल देखी थारी इज्जत, और थारी इज्जत राखण की मारी ना ब्याह भी करवा लिया, पर थारे पे मेरी खुशी ना देखी गई। तेरी खुशी म्हारे देखण खातर गए थे, लेकिन तेरे लायक तो कोन था वो। हाँ, तो लायक यो भी ना है, और ना मन्ने जाना इसके, ठीक सै? ठीक सै, अर माँ नै आ जाण दे। आ जाएगी माँ, माँ के कर लेगी? माँ के कर लेगी? सुणै के, घाल ल्याऊँ के रोटी? सब ने खा ली, तू तो रह रहा है। पड़ी रहण दे, कोनी मन्ने तो भूख। किसी बात करण लाग रहे हो? न्यू खाणा पीणा छोड़ के किमे समाधान लिकड़ै है? अच्छा, जिस माणस का न्यू जी पे बीत रही हो ना, उसने खाणा थोड़ी अच्छा लाग्या करे, उसने कोई बात सूझ्या करे, आगे करणा के हो सै। तो के करेगा इब आगे? के करूँगा? इब उसकी माँ तो सौ सुनागी, इसी भुंडी भुंडी कहेगी, ठीक है? न्यू बस खड़े खड़े सुनी गए, ठीक? मेरी तो डाढ़ भी कोन पाटी ना, मैं बोलूँ तो बोलूँ के? हाँ, तो ठीक करे ना बोले, के करणा था बोल के ना बता, वा बड्डी थी, कह कहवागी। अर एक बात बताऊँ, वो मतलब मन्ने ना किमे बात रोल में दिखे है। रोल में तो हो ही रही है, दिखे के सै? न्यू नी, मतलब आपां देख नी पा रहे उस पहलू ने जो मैं देख रही हूँ। घणी बूझागर ना बने, के देख रही तू? बूझागर आली बात कोनी, बात देख, नू बता, एकला मामला के यो दहेज दहेज का है, अक भाई, मैं यो सामान ल्या रही, मैं वो सामान ल्या रही, या तो बहुत छोटी सी बात सै, बात किमे गहरी पावेगी। किमे छोटी बात कोनी, जिसके घमंड हो जा ना, वो न्यू करया करे है। अर अगली सामान ल्या रही थी, मैं न्यू कहूँ था, अरे सुरे पाँ धो धो के पी लो, अर के बात ने। तो नू देख ना, उड़े जाए पाछे सामान की तो उन्ने जात भी कोनी पूछी, आड़े पड़्या सारा सामान, ना उन्ने लिस्ट भेजी, ना सामान ठाणिए भेजे। जे इतनी सामान की चाहना होए ना उन्ने, अर इतना ही घमंड हो रहा था उन्ने अपने सामान का, तो वा उन्ने आड़े छोड़े कोनी है, उसे दिन लाद ले जावे, पर इसा कुछ उसने करया कोनी। के बेरा, अगले दूणा लेण के चक्कर में हों। ओहो, भोला ही रह गया। इब एक बात बता, वा जब उसकी माँ आई, उसने कोई दहेज ने लेके ने कोई बात करी? किमे बात ना करी उसने। क्योंकि उनके घरां बात तो कोनी चल रही दहेज ने लेके, बात तो किमे और सै। वा जरूर किसे न किसे छोरे के चक्करां में पावेगी। बस रहण दे, मैं न्यू कहूँ सूं, बेरा कोनी कड़े जाण की सोचण लाग रही है, चक्करां में पावेगी कि फलाण धिकड़ पावेगी। तो एक बात बता, देख, धणी बीर आला कोई रिश्ता नहीं था। अपने सोनू ने भी या बात बताई, रिश्ता क्यों नहीं था? ब्याह के बाद कोई लुगाई अपने धणी की गेला रिश्ता क्यों नहीं बनावेगी? न्यू तो नहीं बनावेगी वा, चाहे तो वो किसे यारबाज के चक्करां में है। तो जा मारे कहूँ हूँ, दिखाया किमे गया है अर चाल किमे रहा है, खिचड़ी और ढाल की पक री है या। समझ तू मेरी बात ने, आज मेरे दिमाग में तो ये बात उसा ने बाड़ी है, अक बेबे बात किमे और पावेगी। सही है, दोनों की दोनों बढ़िया सरपंच हो, बढ़िया थारे तालमेल सै, बढ़िया थारी सोच सै। अरे जा लगा ले, या बात मैं कह भी दूंगा उड़े, मैं न्यू बखेड़ा हो जाएगा। हाँ, अरे जी सोनू ने फोन ने कोन करया उसके धोरे, फिर भी झूठा इल्जाम लगा दिया। अक वो छोरा म्हारे धोरे फोन करे, धमकी देवे है। अरे वो नशा में पड़ा, वो धमकी देगा वो? तो यार। और मैंने उसका फोन चेक कर लिया, कित्ते भी उसका नंबर कोनी। कोन मिला राख्या उन्ने? कोन मिला राख्या। तो फिर ये मंजू करण के लाग रही है, समझ तै बाहर सौदा हो रहा है मेरे तो आप। इसा क्यों करया उन्ने? अक सोनू ने फोन करया, सोनू ने धमकी दी, मतलब वो हमने गिराण लाग रही है वा खुद के परिवार की नजरां में। इसा दिखाण लाग रही है कि हम बहुत घणे खराब हाँ, उसकी गेला बहुत गलत सलूक करया है और अपना सोनू भी बहुत घणा गलत सै। आज तै पहले उन्ने दारू का हाथ लगाया था, इब भी इसे के गम में पी के आया यो। हाँ तो गम में ही यो सारा होया करे माणस, दारू पी लियो बस। तब मैं या बात कहूँ, जो सोनू ने तम बसाण की बात कर रहे हो ना, कि इनका घर बस जा, ऊ ढाल की छोरी नहीं है या। अपने सोनू पर कल तलाक के कागज तैयार करवा के और क्यूकरे भी ले दे के पैंडा छूटता हो ना तो छुटवा ल्यो। या बात सही है तेरी। हाँ। ठीक है, इब तो घर में वा मन्ने जमा अच्छी कोन लागे। इब न्यू बता दे, इतनी झूठ बोल सके तो आगे और भी झूठ बोल सके किमे? बोल सके, बोल क्यों नहीं सके? तेरे मेरे मन भी पड़वा सके वा। पड़वा सके है। तो जब मैं तो कहूँ, वो गुंडी और ढाल की घूम रही है या, बलार में कोन्या या मंजू। कदे न्यू सोच दे हो, अक छोटी मोटी कहाणी थी, धणी बीरां की अर चली गई, कहाणी बड्डी रच राखी पावेगी ना। कोई बात ना, तू ठीक सै, तू कर ले काम, मन्ने सोचण दे वो करणा के है बस। देख, बिना खाए तो दिमाग भी काम कोन करया करे। एक बार खा पी ले, फिर बढ़िया ढाल सोच लिए, है ना? मैं रोटी घाल ल्याऊँ हूँ, तेरी फेवरेट भिंडी बना राखी है मन्ने, वे खा और फिर सोच, दोनों जने बैठ के सोचांगे। घाल ल्याऊँ? घाल ल्या। ठीक सै। ठीक सै, जो बनेगा, देख्या जाएगा। के कहे तू? अक मैं किसे छोरे तै प्यार करूँ हूँ? वो ही छोरा है ना वो, जो ब्याह तै पहले तेरे आगे पीछे हांड्या करता, है ना? फिर तू उसके कारण अपना बसा बसाया ढूंढ नाश करेगी के? उजाड़ के छोड़ेगी उसने? तो मेरी क्या गलती है माँ? मैंने पहले बताया था कि मैं उस छोरे ने बहुत घणा पसंद करूँ और उसे गेल ब्याह करूँगी, पर थम कती ना माने, फिर भी वे नाटदे नाटदे उसे घर में मेरा ब्याह करया। फिर ये सारा षड्यंत्र तेरा था, उनकी गलती किमे ना थी। षड्यंत्र ना है यो, प्यार करूँ मैं सच्चा, और मैं उसे गेल रहना चाहूँ हूँ। प्यार मतलब भी बेरा सै के होया करे, हैं? प्यार करूँ सूं, प्यार करया करे अपणे माँ बाप तै, जो थमने जामे सै, पाले सै, पलोसे सै, बड़े करे सै। पर ये ढाई दिन सब मावे सै, पर थारे तै नीचे नीचे नाश जावेगा, समझगी? मैं इबी भी कहूँ सुधर जा। मैं के सुधरूँ माँ, बस बता दिया, मन्ने तो उससे गेल रहना है जिसने मैं पसंद करूँ। चुप हो जा, नू भी देख ले तेरे काका खड़े सै। और बेइज्जती ना कराओ तो मेरी। काका ने भी बेरा होना चाहिए ना। सुन गया मन्नै। तन्नै यो काम के करया? उठै जाके अर उनके सारे घर की इज्जतदार आदमी है अर बेइज्जती करके आ खड़ी हुई री, तन्नै बेरा पाट गया, ये भी इसका थप्पड़ मार चाहे किम्मे करे। देवर। हैं? मन्नै के इस बात का बेरा था अक मेरी कोख तै या कलंकणी जन्म लेवेगी अर मेरी कोख नै लजवा देगी या। माँ, मन्नै इसा कोई गुनाह ना करया है, ये प्यार करना भी जुर्म है के? फिर तो मैं के कहूँ? माँ, थाम उस छोरे ने गलत समझण लाग रहे हो, एक बार बात तो करके देखो, घणा बढ़िया इंसान है वो। देवर। चल कर ल्यो बात, मेरे तो कोई दिक्कत कोनी, मैं तो अगले ने कह दूंगा तलाक दे दियो। हाँ माँ। ठीक सै? जिंदगी मन्नै जीणी है। चल मिला फूल, इब मन्नै ही बेरा पटे। और खामखा में उनते भी क्यों रखा हम, मिला फोन, हमने भी तो बेरा पटे नै कितना प्यार करे वो तेरे ते। हेलो। हेलो। नरेश, मैं न्यू कहूँ थी, हाँ। घर आले मान गए और इब ब्याह कर ले मेरे तै। मैं उस सोनू ने तलाक देण ताईं तैयार हूँ। किसी बात करे है तू? किस तै बूझ के करे है तन्नै यो काम? इसमें आदमी मिल रहा था ना। इसमें पूछना के था? तू मेरे ते प्यार करे, मैं तेरे ते प्यार करूँ। तू भी तो कहा करता ना कि मन्नै तेरे ते ब्याह करना है। तेरे वर्गी घणे हांडे हैं, अर तन्नै ये बात के किस किस का कही पाऊंगी। भूल गई ना ताऊ, तू वहाँ उनने भी कहा करदी ये बात तो, तू प्यार करूँ हाँ। के बोलने लग रहे तू? अरे ओ, मेरी बात सुन, तू जो भी है, शर्म आनी चाहिए, डूब के मर जा। तन्नै मेरी तो छोरी की जिंदगी खराब कर दी, पर आगे तो किसी छोरी की जिंदगी खराब ना कर दिए, तो तेरी जिंदगी ना खराब मैं कर दूंगी। काट दे फोन। सुन लिया, समझ गई? इब्बे भी कुछ ना बिगड़ा है, और बसा ले ढूंढ ने, ना जिंदगी खराब हो जाएगी। देख, मैं तेरा आगे हाथ जोड़ू, जो मैं गलती करके आई हूँ ना, उसके खातर मैं पछताण लाग रही हूँ। इस छोरी का घर दोबारा बसवा दे और उनका आगे ये जिक्र ना करिए, ना मेरी बदनामी हो ना जाएगी। मैं के बावला सूं, छोरी सबकी बराबर हो है। माँ, गलती तो मेरे तो हुई है, मेरी आंख मिच रही थी, मन्ने कोनी बेरा था। यो प्यार व्यार सब किमे धोखा हुआ है। असल में माँ बाप बस ये भी नाटक करने छोड़ दे, ठीक सै? अरे बेरा पाट गया होगा ना, ये भी अपना बसा ले। चल और देवर, चल। छोड़ आऊंगी मैं तो इसने। चल, इब्बे चल। चल, गड़ ले। न्यू बता ना, के चाहवे है तू, हैं? अरे उसने सोनू ने प्या की, और के साबित करेगा? मन्ने इसा लगे है, उस दिन तो उस छोरे ने बकस दिया था, तेरे थप्पड़ चट्टू मार के, इब के तन्ने काट के दाबेगा। फिर बेरा पटेगा ना इसने। शर्म कोनी आंदी। तो बाबू, सोनू ने कही थी। सोनू ने के कही थी सोनू ने? सोनू तेरा आगे बालक सै। बालक सै बाबू। अरे, बढ़िया सुथरा धंधा पकड़ लिया था, ऐब ते पैंडा छूट गया था, हम किते बाहर मुंह दिखाउण जोगे हो गए थे। ईब के हासिल करना चाहवे तू? मैं भी नाट्या था उसने, मो सोनू मैं कोन पीऊँ, मन्ने छोड़ दी, मन्ने माँ की कसम खा रखी सै। फिर न्यू बोले भाई, मेरा बड्डा भाई सै, अर न्यू बोले मैं जीवना कोन चाहूँ। फिर मैं उसने सोनू ने समझाई, मो सोनू, ये देख, आपी किस खानदान ते सां, तू के कदम ठावण लाग रहा सै? अरे। अच्छा, दारू पी के ना जी जाओगे थम, हैं? अरे एक किस्म का जहर सै यो, नू ना देखते थम इसने। जहर तो सै भगवान है, मन्ने न्यू है यो पी के न गम भुलाया भी जा सके सै। अच्छा, और जब लुगाइयां का गम लग गया, वो क्या गेल भुलाऊंगी फिर? नहीं, घर में या चल रही कहानी, या छोटी कहानी चल रही है। अरे इस बारे में समझा दे रे, उसका दिमाग में बाड़ दे रही है बात। माँ, सारी समझाई थी, फिर न्यू बोल्या, बाबू मरो और चाहे माँ मरो, न्यू बोल्या, मन्ने मंजू चाहिए। फिर न्यू मंजू मिल जाएगी? ये कर्म करण तो मिलेगी क्या मंजू? तो माँ, आदमी ने किमे तो सहारा तो हो सै भुलावण का। हाँ, न्यू भुलाई जांदे होंगे। घर में जिक्रे होया करें, घर में बैठ के ना बात करया करें सै। बड्डा भाई बाप समान हो है। अरे तेरे बालका समान है वो, समझावण का फर्ज था तेरा, न कि ऐब में गेरण का। बाबू, उसे दिन घूंट मारी थी, शर्म तो मन्ने भी बतेरी आई थी। मन्ने के करूं, माँ ने मेरे मारे थे। शर्म आई थी? अरे बेशर्माई तार रखी है तन्ने तो, शर्म का जड़ में कोनी बैठे उड़ा। और क्या हालात तेरे ताऊ के हो रहे सै, थोड़ी बहुत तो शर्म कर लियो। माँ, पीण खाणा ना नहीं है ना दिखा करे, इन तो बस दारू ए दारू दिखे सै। तामी कोन समझदे इस बात ने, दारू भी जिदे चाहिए करे, जिद कोई आदमी के दिल पर ठेस लागे सै। चल मान गए, ठेस लाग रही है, उसकी तो लुगाई छोड़ के चली गई, और तेरी रे, तू उनका बड्डा भाई सै, तन्ने तो बैठ के समझाने चाहिए वो। अक भाई, ठीक सै, वा चली गई तो क्या हो गया, अगर ना भी आई ना तो दूसरा ब्याह कर देवांगे फिर, लेकिन ना, तन्ने तो ठेका ही दिखा सै वो, तन्ने के, तू तो लोगां ने भी दिखाण लाग गया आजकल। बाबू, के समझाऊं इसने, इतना डर रहा था वो, घर तै बाहर ने कोनी लिकड़े था। इब डर खुल गया क्या उसका? हैं? मूत प्या के खुला दिया डर। आगे सोच ले, जै किते बैठ्या भी पा गया, ठेका के धोरै दिख भी गया, तो तेरे ओड़ै तै नाड़ तार दी लेंगे ले। तो माँ उसे दिन प्याई थी, उस दिन का पाछा मैंने घूंट मारी सै। हाँ, तो देख लिए फिर। न्यू करो, न्यू कोनी मानना यो। इसका गोड्डा बांध के ना और भीतर घेर दो, लिकड़े ना, ना दो इसने बारणे। अच्छा बाबू, वो खेत कुण संभालेगा? है, 24 घंटे थामे लइयो। तो यो बारणे जागा तो फेर पीवेगा। न्यू बिना इसका अक्कल कोन लागे। सुन जा, अशोक का धक्का फेर चढ़ेगा यो, ठीक सै? ये वो इज्जत करे था, वो इज्जत करवा के मानेगा यो। पिछली गेड़ा तो मैं नाट गई थी देवर जी तै, इब का तो खुद कहूंगी, अगर डंडा लिया इसा सुथरी तरियां सूंड तै मार दे। माँ, न्यू कोन माने? मन्ने भी बेरा सै, वो छोटा सै, अरे मेरे पर हाथ ठावे सै ने, तो घणी गलत बात सै। समझ उसी बात ने मैं। तू छोटे ने बैठ के दारू प्या सके, वा गलत बात कोनी। अगर छोटा तेरा समझाण खातर हाथ ठा देवे, वा गलत बात सै। अरे उस दिन हो गया था दिमाग खराब, उसने जिद्दी लगा दी थी, न्यू बोले मन। दिमाग तो 24 घंटे खराब रहे, तेरा भी अर गेली म्हारा भी रखा है। ऐसे बोल, ऐसे बोले, ऐसे बोलण वाले काम कोन कर रखे तने। चल। देख ले क्यूकर मुंह फेर फेर के जाण लागे माँ बाप भी तेरे। तो तू इतनी सिर पर क्यों चढ़ रही है? अच्छा, घर तो मेरा खराब हुआ है और दूसरी आके चढ़ेगी सिर पे। देख सोनू, भगवान ने सुथरी सुण ली है, बढ़िया काम हो गया है, नौकरी लाग गया है। इब ध्यान सिर्फ नौकरी पर देना है। सोमबीर गेल्या उठ बैठ कम कर दे, वो पीण खाण में ज्यादा रहवे है, तू भी बिगड़ जाएगा। आगी भाई समझ में? और एक हफ्ते बाद ज्वाइनिंग है तेरी। समझ में तो आगी, पर मन्ने तो एक टेंशन है भाई। इब के टेंशन सै? यार नौकरी मिल तो गई, मन्ने न्यू लागे है कदे वो केस कर दिया, नौकरी छूट जाए। केस आला बहम अपने दिमाग में तै काढ दे। सुपने केसां के आवें सैं बस उस दिन के। बह लिया। फैसला तो कोनी आया सै। तो फैसला हो जाएगा। अरे भाई, इसे वो होंदे तो इब ना कदे का केस कर दे रे। अरे भाई, शांति सी होगी भाई, बहुत बढ़िया काम हो गया। एक दुख तो सै भाई यो। के? यो भी मिटेगा बाबू, यो भी मिटेगा, चिंता ना मानना ने। भाई, यो मिट जा। इब तो बाबू इसका हौसला बढ़ाओ बस, इसने नू कहो अक अपने काम पे ध्यान दे, वा किमे करेगी उस कार्रवाई ने भी देखांगे। बैठे हैं सारे इसकी गेल रहे। और जो किमे होगा वो तो होएगा, अपने रोके किमे हो सके। तो बता। जो ऊपर ने मंजूर पहले कही थी, अक भाई इन बातां पर ध्यान ना दे, इब तू दे अपनी नौकरी पे, बस अपने नहावे धोवे, खावे पीवे और अपने टेम तै अपने नौकरी पे पहुंचे। बस। भाई, अभी 100 सेर की सर, वो से 100 सेर की वो। अरे कोई बात कोनी ना, बड़े रहेंगे भाई। जुल्म हो जाएंगे। हाँ, वो राख लेंगे। राम राम। राम राम भाई, राम राम। कौन था नुआ, ये बात बनी? नौकरी लग गया। रुक जा सोनू, डरे ना, किमे कोनी हो। अरे, बंदूक ले रहे हैं ये। ये खा लिया तने। हमरे भाई, बता दो। बतेरी सुन ली, इब के सलाह सै, और सुनाना ऐसा तो जी हम हाथ जोड़ां, म्हारे कोन सुनी जांदी। दादी, हाथ क्यों जोड़ा? मैं सुनाण कोनी आई, मैं मेरी छोरी ने छोड़ण आई हूँ। हैं? उसका घर बसाण आई हूँ। अरे? हाँ जी। तेरी छोरी? दादी। हमने तो सारे जतन कर लिए थे। आया पड़ जाई बे। दादी, गलती हो गई मेरे ते। माँ, माफ कर दे मन्ने। खड़ी हो, खड़ी हो। आज यो मेरे मान हो गया था घणा। और मन्ने बेरा कोन था, गृहस्थी जीवन क्यूकर बिताना चाहिए। अच्छा, ये बेरा पट गया के थी? हैं? माँ, बालक बुद्धि थी मेरे में, कोनी समझ पाई। इब ठीक होया ही? जी थारी तो बालक सै, गलती हो भी जाया करे, समझा ल्यो अपनी ने। म्हारा के है, हमने तो ब्याह दी, थ्या दी, थारे घर ने भेज दी। तावली समझ में आगी। न्यू कह्या करै, बड्डा टूक खा ले, बड्डा बोल नहीं बोलना चाहिए। बालक में के बेरा किसके में कमी हो जा, तेरी बात नहीं है, मेरे छोरे में भी कमी हो सके है, पर हम गारंटी ज्यां तै लेवा रहे थे, अक म्हारे छोरे में कोई कमी ना थी। हाँ। हाँ जी, थोड़ी जल्दी ए समझ में आ गई मन्ने, अक मेरी ए छोरी की गलती है। फिर के करूँ, बालक सै या। बड़ी चौधरण, छोटी चौधरण, माफ कर दो मन्ने। अर मेरी गलती या भी रही, अक मैं आड़ै आके न थमने खरी खोटी सुनागी। नू भी कोन सोच्या अक चौधरी बीमार है। बस हम ये आदमी का इतना भी इम्तिहान ना लिया करां, अक उसने कती ए झुकना पड़े और पायां में पड़ना पड़े। एक बात का मन्ने बेरा सै, इतनी उम्र होगी, अक जो लुगाई जितने औलाद जम्मे सै ना, उनके सारे बालकां के अलग-अलग गुण हो सै, उनकी अलग-अलग अड़बाद हो सै, अलग-अलग सारी खूबी हो सै, पर माँ ने सब बेरा हो सै अक इसमें या खूबी है। तन्ने यो जरूर बेरा था अक तेरी बेटी कुलछणी सै। ओहो दादी, छोड़ नै, इतने बड्डे बड्डे अक्षरां ने बोलण लाग रही तू। ए माँ, बात सुलझ गई ना, ए माँ, बात सुलझ गई। हाँ, अपने बालक सैं, राणा ही ना सै, मेरी बात सुनो, एक मौका सब ते मिलना चाहिए। बिल्कुल। और इब आड़ै रहवेगी, इसने जब बढ़िया तरीके तै घर बसाया तो ठीक सै, ना तो हम जाके इसे की वाह भाई है वर्मा। हाँ। और और ना तो मेरी और सुनियो जी, ये बिचौला वाला फर्ज मन्ने घणा तै घणा निभा दिया सै, बाकी मन्ने ना सीधी तरह बसा लियो। ये तो ये जाणै जी, आई छोरी। ठीक सै। हाँ। जो गलती कर दी तो तन्ने पकड़ाएंगे। खामखां ना तो बिचौले और बीच में पिस जा है। तो फिर नहीं, निकल बकी है। ये मेरी सुणो, फिर मंजू नै आड़ै कोन रख दे। क्यों? ना, मंजू नै ले जाओ, सोनू लेण आवेगा। अच्छा। हाँ। हाँ। सही कह सै। सही तरीके तै लेण आवेगा। अर नौकरी लाग्या थारा जमाई। ना माँ, मेरा कोनी जी लागे, मैं तो इब रहूंगी आड़े। तो राम राम जी सारे नै। म्हारी का तो जी लागे कोनी पीहर में, वा आड़े रहोगी सासरे में। जो कोई रूस के नै अपने पीहर में बैठी भी हो, तो सासरे में आ जाओ, क्योंकि पीहर में मेरा है जी, उसका भी नहीं लागता होगा। हाँ। वो पर वो मरोड़ मरोड़ में बैठी रहे उड़े। अब इसी मरोड़ का के करोगे? कुछ तो वा मरोड़ में बैठी रह सै, कुछ उसने उकसाणिए रह सै। हाँ। वा अगर थोड़ी बहुत हिम्मत करे, ल्या लुक मां फोन कर लूं या मैं जाण की कोशिश करूं, तो और मेरे तेरे वर्गी जुल्ली फजूली, ए, अक्कल लागण दे, तो भाई अक्कल लागण की बाट ना देखो, अपने घर बसाओ बढ़िया ढाल। मरोड़ के तो करोड़ लगे रहे हैं, तो रहण दो करोड़ लगवाण नै, आके घर बसा लो, किमे कोन रहे इन बातां में। तो ये हमारी एक छोटी सी कहानी थी, अगर आपने पसंद आई हो, लाइक, शेयर, कमेंट कर दियो और सब्सक्राइब का जोटा मार दियो। और रीना तो सुन बस भाई, मेरी सारी बात हेमलता ने कह दी, इसी के साथ जय हरियाणा और जय हरियाणा। हेमलता।